नाज़रीन, खबरुनि जो सिलसिलो जारी है। हमारे भेजा रोड का खबर ॾिना हायर सेकेंडरी स्कूल में क्लास टीचर उस्ताद राय मेमन जो 8वीं क्लास जे शागिर्द समीउल्लाह पुट मुजीब किरियो ते क्लास अंदर लठनि सां मोबाइल नातो तशद्दुद करे संदसि हथ भञी छॾियो। हिन सिलसिले में नींगर जे वारसनि मुजीब किरियो, अल्ताफ़ किरियो ऐं ॿियनि ॿुधायो त 8वीं क्लास जे टीचर असांजे नींगर समीउल्लाह ते बिना जवाब तशद्दुद कयो आहे, जंहिं सबबु उन जो हथ भॼी पियो आहे। असां उस्ताद जे ख़िलाफ़ लिखत में कंप्लेन डीओ तालीम अशरफ फिरोज़ खे ॾिनी आहे। नींगर जे वारसनि जी अहिड़ी दरख़्वास्त डीओ तालीम अशरफ फिरोज़ रियाज़ अजण हायर सेकेंडरी स्कूल पहिरियां रोड पहुतो, जिथे उस्तादनि पारां नींगर ते तशद्दुद करण जी इंक्वायरी करे रहियो आहे। हिन सिलसिले में राब्तो करण ते डीओ तालीम रियाज़ हुसैन अजण ॿुधायो त समूरे मामले जी इंक्वायरी करे रहिया आहियूं। इंक्वायरी में उस्ताद क़सूरवार निकितो त संदसि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।